कल के वीडियो में आप मन से हमन प्रॉमिस करे रहेन कि हमन जरूर बताबो कि हमर मन के यूट्यूब के रिकवरी कैसे होइस हे, है ना? कैसे होइस हे कि मतलब हैक हो गे चैनल हा, और कैसे कैसे कौन कौन से प्रोसेस होइस हे, जेकर से वो चीज ला हमन वापस लेके आ हन, और का मतलब सावधानी बरतना बहुत जरूरी है ये चीज में, है ना? वो सब चीज ला बताबो। और आखिरी में संगवारी हो आप मन के लिए, जेमन खास करके हमर मन के, हमर जो एक पीढ़ी ऊपर के जितना भी काका काकी दीदी, भैया मन हैं, जेमन उतना ज्यादा टेक्निकल नॉलेज नहीं रखे। आजकल के लइका मन तो बहुत छोटे छोटे मन बहुत ज्यादा जानकारी रखे ले, लेकिन वो समय में उतना ज्यादा नया नया आ रही ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के हमर चैनल राज रानी सीजी ब्लॉग में। संगवारी हो, तो आज की वीडियो बहुत ज्यादा खास और एजुकेशनल होने वाला है, तो वीडियो ला पूरा देखू, लास्ट तक देखू और बिना स्किप करे देखू संगवारी हो। आज की वीडियो सिर्फ एक यूट्यूबर भाई बहिनी मन के लिए नो हरे, हर वो पर्सन के लिए हरे जो किसी भी रूप से सोशल मीडिया से जुड़े हैं या फिर स्मार्टफोन यूज करथे। एकरे ऊपर आखिरी में आप मन ला बताहूँ। और आखिर में एक और चीज, बहुत इंपॉर्टेंट चीज है, जेला आप मन ला बताहूँ। कल हमन बात करे रहेन संगवारी हो एक्सपर्ट के, है ना, एक्सपर्ट सपोर्ट के। तो ये जो पॉइंट है बहुत ज्यादा इंपॉर्टेंट पॉइंट है, एला बहुत जरूर देखो। एकर सेती मैं बोलत हूँ स्टेप बाय स्टेप सब चीज ला देखा कहिके। तो चलो शुरू करथन संगवारी हो। मन के चैनल हैक हो गे रिहिस ऐसे करके, तो हमन ला पता चलिस संगवारी हो 7:30 बजे। जैसे कि मैं आप मन ल बता रहे हूँ कि अगर मोला थोड़ा से पहली पता चलती, पॉसिबिलिटी रहितिस कि मैं वो चीज ला जितना जल्दी हो सके कवर कर सकूँ, काबर कि हमर पास एक कोड होथे, बैकअप कोड होथे। बैकअप कोड तभे तक काम आथे संगवारी हो, जब तक कोई सिक्योरिटी अपडेट ना हो जाए। अगर कोई आप मन के ईमेल ला हैक करके सिक्योरिटी अपडेट कर लिस और नया बैकअप कोड जनरेट कर लिस, तो बैकअप कोड कोई काम के नहीं है। नहीं आए, है ना? तो ये ऑप्शन रहिथे। तेकर सेती ना, जैसे अगर आप मन ला थोड़ा बहुत लगत है कि यार चैनल में कुछ गड़बड़ है करके, तो सबसे पहले आप ईमेल चेक करो, है ना? ईमेल में चेक करो और फॉरगेट करके एक बार, ज्यादा बार नहीं मत करहू, काबर कि ज्यादा बार बार करहू तो ऑप्शन गायब हो जाही, है ना? तो एक दो बार करके देखो, अगर वहाँ ऑप्शन में, अगर वो ऑप्शन में बैकअप कोड के ऑप्शन देथे, तो बैकअप कोड डालो और आप मन के ईमेल रिकवर हो जाही। अगर सिक्योरिटी अपडेट हो गे, सिक्योरिटी अपडेट में खास करके एक दो ऑप्शन आथे, जैसे एनएफसी के आगे, जैसे मैं बताऊँ ना, एनएफसी कल के वीडियो में बता रहे हूँ कि एक एडवांस एक्सटर्नल डिवाइस होथे जो सिक्योरिटी पर्पस से रहिथे, है ना? अगर वो दिखाथे, अगर पास की दिखा दिस, है ना, और ओकर बाद लास्ट में अगर हेल्प के ऑप्शन दिखाथे, तो समझ जाओ कि वो सिक्योरिटी ऑलरेडी अपडेट कर चुके हैं, अब कोई रास्ता नहीं है एला सीधा सीधा रिकवर करने। अगर अब बार बार अगर आप मन अपन मन के ईमेल ला, मतलब वो करहू, तो सीधा सी बात है कि आप मन के लिए ज्यादा नुकसानदेह हो सकथे। तो ओकर से अच्छा एक चीज है, जो आगे बढ़े से पहले एक और इम्पोर्टेंट बात बताना चाहत हूँ कि बहुत सारा दीदी बहिनी मन ला यही नहीं पता होही कि हैकर होथे का, है ना? तो जेमन जानथे, वो मन गलत मत समझो भाई, लेकिन एला मैं सिर्फ एजुकेशन पर्पस से बतात हूँ, एक नॉलेज के लिए, ठीक है? तो संगवारी हो, मतलब एक आम भाषा में बतात हूँ मैं, जैसे गूगल वूगल में रहिथे वो भाषा नहीं बतात हूँ जो समझ में आए, है ना? गूगल में तो एक्सपर्ट मन टाइप से बताए जाते हैं, तो आम भाषा में ये समझ सकते हो आप मन हा कि ऐसे इंसान जो सोशल मीडिया जो कुछ भी, जैसे यूट्यूब है, गूगल है, है ना, ईमेल वगैरह है, जो कुछ भी सोशल मीडिया हमन यूज करथन, ओकर एल्गोरिथम ला समझथे कि वो कैसे काम करथे, कौन से न्यूमेरोलॉजी ओमा काम करथे, कौन कौन से कोडिंग काम करथे, ये सब चीज ला जो जानथे ना, ओकर संपूर्ण जानकारी वो संपूर्ण जानकारी रखथे और वो चीज ला फिक्स कर सकथे, प्रॉब्लम ला फिक्स कर सकथे, हम प्रॉब्लम भी डाल सकथे। वो हैकर के कैटेगरी में आथे, मतलब, हाँ, प्रॉब्लम से निकाल भी सकथे। मतलब एक प्रकार से ऐसे समझो कि वो कुछ भी मतलब कर सकते हैं, मतलब बोल सकता हूँ, इतना नॉलेज है ओकर पास, ठीक है। तो ऐसे इंसान रहिथे, तो ओमा दो कैटेगरी आथे, जैसे एक व्हाइट हैट हैकर्स होथे, तो व्हाइट हैट हैकर्स के मतलब ही समझ में आथे कि वो अच्छा काम करथे। काम के लिए, वही काम करथे, लेकिन वो अच्छा चीज के लिए करथे। जैसे साइबर सिक्योरिटी मन में रहिथे, साइबर सेल मन में रहिथे ना, जो गवर्नमेंट द्वारा चलाए जाथे, ओमन व्हाइट हैट हैकर होथे। वहीच मन हा, वही हैकर हा अच्छा काम करे ल धरलिस ना, तो व्हाइट हैकर कहलाए जाथे। और वही हैकर अगर थोड़ा से गलत तरीके से काम कर, मतलब लोगन मन ला नुकसानदेह हो गे, वही चीज है, तो ब्लैक हैट वो हो गे, ब्लैक हैट हैकर के कैटेगरी में आ जाथे। तो अब आप मन के ईमेल तो हैक हो गे हे, है ना? तो हैक होए के दो तीन रीजन हो सकथे मुख्यतः। एक तो हो सकथे संगवारी हो, आप मन कहीं ना कहीं कोई अननोन लिंक ला टच करे हो, है ना? और टच करके अगर आप मन कोई पीडीएफ वगैरह या सॉफ्टवेयर डाउनलोड करे हो, तो एक प्रकार के वहाँ पे वायरस हो सकथे, वो फोटो में, वो पीडीएफ में या वो प्रकार के सॉफ्टवेयर में, है ना। ज़्यादा डिटेल में नहीं घुसना चाहूँ, लेकिन ऐसे होथे, ठीक है। दूसरा, अगर कुछ पॉपअप वगैरह आथे, है ना, स्क्रीन में देखथो ना, नोटिफिकेशन टाइप से आथे, अगर उस टाइप से पॉपअप वगैरह आथे, अब हमन का करथन, जाने अनजाने में ओके दबा देथन फट ले, बिना पढ़े, बिना चेक किए, तो ओमा भी हो जाथे। कई बार ऐसे होथे कि अननोन कॉल आथे, है ना, कई बार ऐसे आथे कि हमन बहुत सारा क्रैक वर्जन डाउनलोड कर ले रहिथन, एहे मन के क्रैक वर्जन के मतलब वो एक प्रकार के मॉडिफाई वर्जन रहिथे एप्लीकेशन मन के, है ना, ओकर थ्रू हमन जब यूज करथन ना, तो वो मन भी एक्सेस ले सकथे, है ना, परमिशन दे देथन जाने अनजाने में हमन ह। ऐसे बहुत सारा रीजन होथे संगवारी हो, जेकर वजह से आप मन के मोबाइल ये सब हैक हो सकथे। हमर मन के जो डिवाइस हैक हो रहिस हे, ओकर पीछे एक मेजर रीजन रहिस हे, वो है स्पॉन्सरशिप वीडियो, मतलब एक प्रकार के लिंक ला टच कर रहे हैं हमन कहीं ना कहीं जाने अनजाने में। ओकर थ्रू ना एक पीडीएफ रहिस हे, और टच करेन ना तो नॉर्मल पीडीएफ ही रहिस, लेकिन एक्चुअली में ओमा वायरस रहिस हे, है ना। अब ओमन इतना स्मार्ट रहिथे कि ओमन हर 15 मिनट, हर आधा घंटा में वो वायरस ला अलग-अलग जगह शिफ्ट कर सकथे। कभी फोटो में डाल दिही, कभी कोई फाइल में डाल दिही, कई बार कोई सॉफ्टवेयर में डाल दिही। वो एक प्रकार के कोडिंग रहिथे। अब अपन ईमेल जो हैक हो गए हे, त अब आप मन का कर सकते हो? तो सबसे पहली संगवारी हो, आप मन के मेन उद्देश्य यही बनथे कि आप मन के मोबाइल में जो दूसरा ईमेल मन हे, अउ जेकर थ्रू आप मन वो चीज ला चलात हो। कई बार का होथे, जेमन यूट्यूब भाई बहिनी मन रहिथे, ओमन एक ईमेल ना चला के दो तीन ईमेल यूज करथे। कई बार गूगल एडसेंस के लिए अलग रहिथे, है ना, कई बार बैकअप चैनल अलग रहिथे, शॉर्ट्स चैनल अलग रहिथे, जैसे हमर मन के रहिस हे, है ना, और मेन चैनल के लिए अलग आईडी रहिथे। तो ये दो तीन है ना, और सबसे पहले बैकअप लो या ओकर पासवर्ड चेंज करो। और पासवर्ड जैसे चेंज होइस, तो एक बात जान लो संगवारी हो, कई बार ऐसे हो जाथे कि स्क्रीन मिरर ऑन रहिथे। मोर केस में वैसे होइस हे, लैपटॉप के स्क्रीन मिरर ऑन रहिस हे। मैं जो कुछ भी इंटरनेट के, अगर मोर लैपटॉप में इंटरनेट ऑन है, वाईफाई से कनेक्ट है, तो मैं जो कुछ भी एक्टिविटी करहूँ, ओला पता चल जाही। ऐसे टाइप से रहिस, तेकर सेती सबसे पहले तो मैं डिस्कनेक्ट करे हूँ इंटरनेट ला, ओकर बाद स्विच ऑफ कर दे हूँ। थोड़ा सा सोचा, मैं भी बहुत ज़्यादा पैनिक हो गए हूँ। फिर सोचे पैनिक होए से तो कुछ होए नहीं, है ना। समझदारी यही होही कि एला काम होके हैंडल करे जाए। तो एक्सपर्ट एडवाइस ले हूँ संगवारी हो कि का का ऐसे कर सकता हूँ मैं, हाँ, है ना, ऐसे करके रिसर्च करत रहे हूँ सब चीज़ में। रात भर मैं आप मन ला बता रहे हूँ कि जब वो चीज़ मन नहीं करे हो ना, यूट्यूब मन ला देखे हो, बड़े बड़े एक्सपर्ट मन के, मन कैसे रिकवर कर रहिस हे, तो ओकर जो निचोड़ है वो आप मन ला बतात हूँ मैं, हाँ। जैसे बैकअप ले लो, ओकर बाद दूसरा काम ये करना है संगवारी हो कि आप मन ला अपन जो मोबाइल है ना और डिवाइस है, ओला बैकअप, पासवर्ड दूसरा चेंज हो गए ना, और अपन के डाटा के बैकअप ले हो। डाटा के बैकअप मतलब जो भी फोटो वीडियो हवय, ओमन ला दूसरा डिवाइस में ट्रांसफर कर लो बिना इंटरनेट ऑन करे। ठीक है, बात ला याद रखो, काबर कि इंटरनेट ऑन होइस तो फिर कोई मतलब नहीं होई। ठीक है, तो वो चीज़ कर लो। ओकर बाद मोबाइल ला रीसेट मारो, फॉरगेट करो, पूरे तरीके से खाली कर दो मोबाइल। ओकर बाद जो अब स्टेप बतात हूँ, ते सब चीज ला फॉलो करहू। एक इम्पोर्टेंट काम करना है, यूट्यूब टीम से बातचीत करना है। और कोई इतना आसान तो नहीं ओकर मन से बातचीत करना। और एक सबसे अच्छा और आसान तरीका ये है संगवारी हो कि सबसे पहली ट्विटर, मतलब जो एक्स अभी बन चुके हैं, वहाँ पे एक अकाउंट बनाओ। अगर, है ना, मैं वैसे ही कर रहे हूँ, अकाउंट बना हूँ। और जो कुछ भी आप मन ला समस्या है, जैसे कि मैं, मोर चैनल हैक हो गई से ओकर फोटो, है ना, मैं अभी मेंशन कर देता हूँ, आप मन देख लो कैसे टाइप से कर रहे हूँ तेला, और का का लिखे रहे हूँ, वो मन भी ओमा स्क्रीनशॉट में होही। ठीक है, तो वो चीज़ ला आप मन समस्या ला बताहू ना, तो 24 से 48 घंटे के अंदर ओकर रिप्लाई आ जाथे। आथे भाई, ऐसे नहीं आए। और नहीं आही तो रीट्वीट कर दूहू, और टैग करे ल पड़थे। और का का टैग करबे, जैसे कि अभी सबसे ज़्यादा एक्टिव है टीम यूट्यूब करके टैग हरे, ठीक है, यूट्यूब हरे, यूट्यूब इंडिया हरे, ये सब चीज़ ला टैग करहूँ, है ना। और ऐसी दो चार हरे, वो टैग कर दूँ ना, तो 24 घंटे के अंदर रिप्लाई आ सकते हैं। और मैं बताता हूँ, हम पूछते, कंफर्म करते हैं कि ये एक्चुअली में आप हो कि नहीं करके। और मन जैसे कंफर्म होही ना, तो फिर आप मन से एक ठो ईमेल मांगते हैं, ठीक है, ईमेल मांगही, और वो ईमेल से फिर वो आप मन से बात करही, वो मन ला कंफर्म हो जी कि नहीं, आप ही मन हरो करके, तो फिर का करते हैं, एक लिंक दिही, और लिंक के थ्रू वो फॉर्म भरे ल कही कि ठीक है, इसमें ऐसा ऐसा फॉर्म भरो करके, ठीक है। तो वो जो जितना भी गाइडलाइन दे रही वो फॉर्म में ना, वो चीज ला भर सकथव। और ये चीज ला कोन मन कर सकथे, जेमन टेक्निकल के बारे में थोड़ा सा जानथे। जानकारी। और जे मन नहीं जाना ना समझ, बहुत सारा ऐसे दीदी बहिनी भाई मन है, जेमन उतना ज्यादा नॉलेज नहीं रखा, खासकर जैसे मोर जैसे मैं कोशिश करत रहूँ बार बार, बार बार ऐसे करके, और ऐसे करके एक बार वापस लाए तो रहे हूँ, लेकिन फिर से मैं बताऊँ ना, 15 मिनट बाद वो चैनल फिर से चले गे रिसे। यहाँ पे एक सावधानी आप मन ला बतात हूँ, वो ये हरे कि एक्सपर्ट मत बनो, खुद से एक्सपर्ट मत बनो। सच बतात हूँ, एकर लिए बहुत ज्यादा समय लग जही। और उतना समय हो सकथे कि आप मन के यूट्यूब चैनल तब तक के लिए खत्म हो सकता। खत्म हो सकथे, है ना? तो ओकर से अच्छा एक्सपर्ट एडवाइस लो, एक्सपर्ट सपोर्ट लो, और ओकर बारे में बताहूँ संगवारी हो, ठीक है? तो वैसे ही करके फिर हमर चैनल हा रिकवर होइस हे। और फिर मैं बताऊँ ना, एक, वो मन का करथे, इलीगल एक्टिविटी करथे, ऐसे कुछ कंटेंट लाइव चलात रहिथे बार बार, बार बार संगवारी हो, है ना? जेकर से, जे है यूट्यूब में ऑलरेडी बैन है, लेकिन फिर भी चलात हे। और का करथे, यूट्यूब के एल्गोरिथम इतना स्ट्रांग है, एआई है, वो का डिटेक्ट कर लेथे, ओकर बाद चैनल उड़ा देथे, और ओकरे वजह से हमरा मन के चैनल हा नहीं दिखत रहिस हे। मतलब पहली तो दिखत रहिस हे दूसरा चैनल के नाम से, हाँ। लेकिन ओकर बाद यूट्यूब ही खुद हटा दिस। अब एकर से एक पॉइंट अउ आथे, अब ये हैकर मन काबर हैक करथे, त एकर पीछे भी कुछ रीजन है, वो रीजन ला मैं बतात हूँ। होथे का संगवारी हो, एमन ला जो भी, जितना भी गैम्बलिंग वगैरह होथे, जो भी इलीगल एक्टिविटी, ओकर मन के बहुत सारा चीज ला तो मैं बोल नहीं सकूँ, काबर कि ये यूट्यूब बैन बोलबे तब वो चीज में ये रिस्ट्रिक्शन लगा देथे। तेकर सेती ऐसे समझो कि ऐसे चीज जो यूट्यूब में निषेध है, वो चीज ला ओमन रन कराथे बार बार, बार बार, और जब तक रन कराथे तब तक तो वीडियो उड़ मत जाए। हाँ, उड़ मत जाए। हाँ, और एकर पीछे ओकर रीजन ये रहिथे पैसा। पैसा। अच्छा खासा स्पॉन्सरशिप मिले रहिथे। आप मन ला पता है कि ऐसे चीज जे निषेध है, वो चीज ला अगर प्रमोट कोई करत है, है ना, तो ओमा कितना ज्यादा पैसा होही, है ना? पॉसिबल है संगवारी हो, 10 लाख, 15 लाख तक भी ओमन ला मिलथे, तभी ये सब चीज ला करथे, है ना? अउ ओमन एकर सेती इहाँ करथे, काबर कि हमर जो इंडिया में ना सबसे ज्यादा ऑडियंस है, सबसे ज्यादा ऑडियंस। बहुत ऐसे देश है जहाँ पे ऐसी कुछ चीज मन है, लीगल भी है, लेकिन भारत में सिक्योरिटी की दृष्टि से इंडियन गवर्नमेंट ओला बैन करके रखे, ठीक है? तो ऐसे एकर वजह से मन ये सब चीज ला करथे, ठीक? का का ऐसे सावधानी है जो आप मन ला बरतना है, है ना? तो सबसे पहली संगवारी हो, आप मन से निवेदन है कि कोशिश करो कि जेमन खास करके ये जो बात बोलत हूँ, यूट्यूब जेमन यूज करथे, ओमन क्रैक वर्जन चलाना कोशिश करो, अवॉइड करो। जेमन अब अफोर्ड कर सकता संगवारी हो, है ना, पेड वर्जन अगर चला सकता हो तो चलाओ, और अगर नहीं कर सको ना, तो एक एडवाइस है आप मन मोर तरफ से, अगर नहीं कर सको ना, अगर चलाना है तो इंटरनेट ला ऑन करके बिल्कुल मत चलाओ, एरोप्लेन मोड में ही ओला यूज करो, और एरोप्लेन मोड ऑन करे से पहले वो चीज ला हटा दो, तब तो चीज हा थोड़ा से, थोड़ा से बोल सकता हूँ कि आप मन के लिए सेफ हो सकथे, है ना? और खास करके ऐसे संगवारी हो, एडिटिंग हो गए, गेमिंग हो गए, ये सब चीज ला क्रैक वर्जन चलाहू ना, तो क्रैक वर्जन मतलब समझ जाओ ना, वो ऑलरेडी हैक हो चुके हैं और हैकर मन के थ्रू आप मन ला सुविधा दे जाथे। वो मन काबर आप मन ला सुविधा देथे पता है? वो एकर से सुविधा देथे ताकि आप मन के जो डाटा है ना, ओला ओमन हा निकाल के बाहर जगह बेच सके या तो ओकर यूज कर सके। छोटे भाई बहिनी मन अक्सर आजकल के जो यूथ मन करथे, ओमन वीपीएन यूज करथे, है ना, वर्चुअल प्राइवेट नेटवर्क करके, ताकि ज़्यादा जल्दी जो है एक्सेस ले सकन कोई भी चीज़ का। तो वीपीएन जो है हर समय सही नहीं रहे संगवारी हो, वीपीएन से भी थोड़ा से बच के रहो, है ना। कुछ कुछ चीज़ के लिए तो ठीक है वो, हाँ, लेकिन हर चीज़ के लिए वीपीएन मत चालू करो। थर्ड पार्टी लिंक से बचो जितना ज़्यादा हो सके, है ना। कोई भी उपयोग करत हो आप मन हा, गूगल के थ्रू ही करो, ठीक है। और किसी भी प्रकार के संगवारी हो, फिर से बतात हूँ, ईमेल हो गए, लिंक हो गए, हाँ, है ना, या तो एसएमएस हो गए, या कोई भी ओटीपी हो गए, ये मतलब ककरो से भी गलती से भी शेयर मत करो, काबर कि कोई भी ऑर्गेनाइजेशन आप मन से ये सब चीज नहीं मांगे, है ना। जाने अनजाने में हमन ये चीज ला गलती करथन और वो चीज से बचो। भाई बहिनी मन जो मन मोबाइल यूज करथे, ओकर मन लिए भी सलाह है कि ठीक है, अगर आप मन यूज करत हो ना, तो जो कोई भी जानकार है आप मन के घर में, आप मन के छोटे बेटा बेटा, भाई बहिनी मन, जो कोई भी ओकर जे मन जानकार है, थोड़ा टेक्निकल नॉलेज रखथे, ओकर मन से ना आप मन के ईमेल के जतका भी एडवांस सिक्योरिटी फीचर है संगवारी हो, चाहे वो टू स्टेप वेरिफिकेशन हो, चाहे पास की हो, चाहे ऐसी जितना भी है, मतलब छः सात ठो रहिथे, वो सब ला ऑन करके रखो, बैकअप ईमेल डाल के रखो। सबसे एक इम्पोर्टेंट चीज है वो है बैकअप कोड जनरेट करके ओला प्रिंट करके रखो, मोबाइल में मत रखो, प्रिंट करके रखो। और ऐसे जगह रखो जैसे अलमारी उलमारी, जहाँ पे जो ये वाकई में बहुत ज्यादा इंपॉर्टेंट चीज है, ठीक है। आखिर में ये बोलना चाहता हूँ संगवारी हो कि अगर आप मन के मोबाइल में सिक्योरिटी अपडेट आत हे, है ना, सिक्योरिटी अपडेट आत हे, तो ओला बिल्कुल अपडेट करो। सिक्योरिटी अपडेट एकर सेती आथे संगवारी हो, काबर कि कहीं ना कहीं वो सिक्योरिटी में कुछ ना कुछ ऐसे कमी आ गए हे, या तो ओकर अपडेट वर्जन आ हे, या कोई ना कोई प्रकार के बग्स आ हे, कोई ना कोई त्रुटि आ हे, तभी सिक्योरिटी अपडेट आ हे। वो सिक्योरिटी अपडेट बिल्कुल करो, ये बहुत जरूरी होथे, ठीक है। मैं बोल रहा हूँ बीच में कि एक्सपर्ट मत बनो, मैं भी एक्सपर्ट बने के कोशिश नहीं करे हूँ, सच बतात हूँ, काबर कि एक्सपर्ट बने ते ना तो हमर मन के चैनल आतिस तो जरूर, लेकिन बहुत महीना भर, 2 महीना, 3 महीना, 4 महीना, कितना समय लगतिस मोला नहीं पता, काबर कि रिप्लाई जब तक ना गूगल के रिप्लाई आइस हे मोला ट्विटर में, तब तक मोर चैनल रिकवर हो चुके रहिस हे। और रिकवर होइस एकर सेती काबर कि एक एक्सपर्ट के मैं मदद ले रहे हूँ, और वो भाई के बहुत बहुत धन्यवाद। ओकर नाम है शिवम। कोई प्रमोशन वीडियो नहीं है, दिल से बनात हूँ ये चीज ला मैं, है ना। और वाकई में बहुत ज्यादा सपोर्ट करिस, हैंड होल्ड सपोर्ट दिस हे। बहुत सारा चीज ला तो मैं खुद करे हूँ, लेकिन ऐसे ही कुछ कुछ ऐसे चीज जेला मैं खुद नहीं जानत रहे हूँ, वो चीज ला वो बतात गिस हे भाई हा, है ना। तो अगर आप मन ला कोई भी प्रकार के यूट्यूब से रिलेटेड कोई भी समस्या अगर होही, सच बतात हूँ, मैं खुद ओकर से जब हेल्प लेव ना, शुरू में तो कोई भी इंसान ला एक विश्वास नहीं होय, लेकिन जब बोलथे ना कि कहीं ना कहीं रास्ता मिल जाथे करके, तो वो रास्ता हमन ला मिलिस संगवारी हो। तो शिवम भाई के चैनल के नाम है टेक हेल्पर शिवम करके, आप मन सर्च कर सकते हो। और हो शिवम भैया, आप मन के बहुत बहुत धन्यवाद, इतना बहुत ज्यादा हेल्प करो आप मन हा, आप मन के जितना ज्यादा धन्यवाद दूं उतना कम है। कुछ एक नॉमिनल फीस लेथे और वही चीज भाई भी ले हे, और मोर हिसाब से वर्थ it है। और इतना अच्छा से बात करिस कि मैं एक गारंटी देत हूँ कि तोर चैनल 10 घंटा के अंदर वापस आही, ऐसा करके संगवारी हो। और जो बोलिस वो करके दिखाइस भी है, 10 घंटा के अंदर मोर चैनल ला वापस ला के दिस संगवारी हो। तो मैं तो ओला बोले भी हूँ कि अभी आपका नाम शिवम है, लेकिन आप सच में मेरे लिए तो शिव रूप में ही हो। तो आज के वीडियो ला यहीं तक रखथन, मिलथन एक नया वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।